पश्यन्नात्मनि मायया बहिरिवोद्भूतं यदा निद्रया यः साक्षात् कुरुते प्रबोधसमये स्वात्मानमेवाद्वयम् तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये बीजस्यान्ततिवाङ्कुरो जगदितं प्राणिर्विकल्पं पुनः मायाकल्पितदेशकालकलना वैचित्रचित्रीकृतं मायावीव विजृम्भयत्सपि महायोगी वयस्वेच्छया तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये यस्यैव स्फुरणं सदात्मकमसत्कल्पार्थकं भासते साक्षात् तत्त्वमसीति वेदवचसा यो बोधयत्याश्रितान् यः साक्षात्करणात् भवेन्न पुनरावृत्तिर्भवाम्बो निधौ तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये नानाछिद्रघटोधरस्थितमः दीपप्रभाभास्वरम् ज्ञानं यस्य तु चक्षुरादिकरण द्वारा बहिस्पन्दस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये देहं प्राणमपीन्द्रियाण्यपि चलां बुद्धिं च शून्यं विदुः स्त्रीबालान्धजडोपमा स्वमिति भ्रान्ता भृशंवादिनः मायाशक्तिविलासकल्पितमः व्यामोहसंहारिणे तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये राहुग्रस्तदिवाकरेन्दुसदृशो मायासमाच्छादना सन्मातृकरणोपसंहरणतो योगुस्तशुप्तः पुमान् प्रागस्वाप्समिति प्रबोधसमये यः प्रत्यभिज्ञायते तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये बाल्यादि च विवादिकासु तदा सर्वास्वव्यस्तास्वपि व्यावृत्तासु नु वर्तमानमहमित्यन्तः सदा स्वात्मानं प्रकटीकरोति भजतां यो मुद्रया भद्रया तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये विश्वं पश्यति कार्यकारणतया स्वस्वामी सम्बन्धतः शिष्याचार्यतया तदैव पितृपुत्राध्यात्मना भेदतः स्वप्ने जागृति वाय एष पुरुषो माया परिभ्रामितः तस्मै श्रीगुरुमूर्तये नमः इदं श्रीदक्षिणामूर्तये भूरंस्मात् विभुः तस्मै श्रीगुरुत्वमिति स्फुटीकृतमिदं यस्मादमुष्म विभूति सहितं चादि చాలా సంతోషం ओम सर्वांगे नमः ओम कृपांगे नमः ओम शुक्लभाय नमः ओम शिवटाय नमः ओम अनिकालाय नमः ओम राक्षाय नमः ओम आधाराय नमः ओम समानते नमः ओम भीमाय नमः ओम गौराय नमः ओम सुलांतमय नमः ओम सूर्याग्निहोत्राय नमः ओम अभिषेक नमः ओम विक्रमाय नमः ओम सोमाय नमः ओम चक्राय नमः ओम सदाशिवाय नमः ओम विश्वेश्वराय नमः ओम वीरभद्राय नमः ओम गणाधाय नमः ओम रामते नमः ओम श्रीगणेशाय नमः ओम रुद्रकाय नमः ओम गिरीशाय नमः ओम गिरीशाय नमः देवाय नमः ओम सूक्ष्मधरवे नमः ओम जगद्व्यापिने नमः ओम
जगद्गुरुवे नमः ओम भुवनेशाय नमः ओम महासेनकाय नमः ओम सर्वविद्वाय ओम शाश्वताय नमः ओम कृष्णवंशवे नमः ओम तदाय नमः ओम आसन्मोदकाय नमः ओम मृडाय नमः ओम प्रसादहराय नमः ओम हराय नमः ओम भगनेश्वराय नमः ओम अव्यक्ताय नमः तस्मै महाओम परिशुद्धिवाय महाओम श्रीप्रकाश केवलभवाय महाओम ज्ञानदाय महाओम शिवाय रसकाय महाओम भक्ताय महाओम भक्ताय महाओम अपरिचिताय महाओम सर्ववेदान्तरक्षिताय महाओम चामुण्डाय महाओम चामुण्डाय महाओम केशवाय महाओम नारायणाय महाओम माधवाय महाओम गोविंदाय महाओम विष्णवे महाओम मधुसूदनाय महाओम त्रिविक्रमाय महाओम बालाय महाओम श्रीधराय महाओम श्रीधराय महाओम काशी विश्वनाथ सारनाम दीगाय जगद्गुरु श्री गुरवे महाओम भगवते महाओम समाजमय निम्नया रूपदिवा अमृतमस्तु अमृतमस्तु स्वाहा शिक्षा प्रजानतां नवयोर्नाम पाम्बगे भोज्य लेख्य बीज सोमस्कमहानिवेद्यं समर्पयामि प्रभुद प्रिय मंगलमूर्ति महेश शिवा लोकादि प्रिय वास शिवा ऐश्वर्याश्रयति सांब सदा शिव सांब शिवा ओंकार प्रिय गिरीश शिवा अंबरवास चिदंबर नायक तुम्बर सांब सदा शिव सांब सदा शिव सांब शिवा खड्गशूलमृगढक्का समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि ओम देवस्य प्रातविदुष्टवे अस्यार बाहुभ्याम ओष्ठाहस्ताभ्याम अस्मिनोर्भैषज्ञेन तेजसे ब्रह्म अस्मिनोर्बाहुभ्याम ओष्ठाहस्ताभ्याम सरस्वत्यै भैषज्ञेन वीर्यायान्नाप्यायाभिषिञ्चामि देवस्य प्रातविदुष्टवे ओत्साहस्ताभ्याम् इन्द्रस्य त्रिदेन श्रीशदेवलायाभिषिञ्चामि
बृहतस्पर्वधाता सरस्वतेय गतागन्तो यज्ञम् अवन्देवेतु सुषाणा घृणादे धर्माम् ॐ ताभक्तिवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु दुष्टाम् दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुदर्शिदरते नमः प्रचोदयात् सर्वाङ्गमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये सुरेश्वराय नमः रोदकृष्णां समर्पयामि आनन्दं शुद्ध आचरणीयं समर्पयामि
राज्यमादत्ते यो राजासं राज्यो वासो मे नयजते देवसुवा वेदानि हविगुं शुभन्ति यदामन्तो मे देवानागुं सभाः तदास्मै सवान्नयच्छन्ति तये उन्नतस्वन्ते राज्याय देवसो राजा भवति पवनसुतमे गोविन्दा जय जय शंकर
జయ శంకర జయ జయ శంకర జయ జయ శంకర జయ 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 శంకర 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 జయ జయ శంకర. అక్కడికే వస్తున్నారు, దయచేసి ఎవరు ముందుకు రావద్దు. ఎక్కడ వాళ్ళు అక్కడ కూర్చుంటే మీకు సంరక్షణ చేస్తారు. దయచేసి ఎవరు కదవద్దు, అక్కడే కూర్చోండి, తోసుకొని ముందుకు రావద్దు. అందరికీ కూడా స్వామివారు ప్రసాదం ఇస్తారు. వరుస క్రమంలో రండి దయచేసి. ఎవరు ప్రాణాలు కానివ్వండి. सिंचामि यदुषा यदुषा सिंचामि सिंचामि यदुषा प्रजां प्रजानि यदुषा सिंचामि सिंचामि यदुषा प्रजां प्रजामायुः प्रजामायुरायुः प्रजामायुर्धनन्धनमायुः प्रजां प्रजामायुर्धनम् प्रजामित्रादे पुनर्निवेद्याः क्षेमस्तमोरात्रमुत्तमः सर्वस्यात्रे सर्वस्य ते सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयते शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रिय आयुष्येन्द्रिये प्रतिष्ठते स्वान्यं धनं सुमङ्गलेर्यं मधुरिमागुं समेधपश्यता सौभाग्यवस्ये दत्तायाथास्तं विपवेतना तरोत्तराभिवृद्धिरस्तु तदस्तु मनस्सङ्कल्पसिद्धिरस्य कामाः వారి ఇచ్చినటువంటి ఫలాన్ని తీసుకొని వెళ్ళగలరు. మీరు ఒక బైక్ నిలబడండి. पुरुषके वेदगुं सर्वं पुदामृतत्वशेषानः वेदावानस्य महिमा राज्यायाश्च पुरुषः पादोस्य विश्वभूतानि त्रिपादो द्वौदय पुरुषः पुनः ततो विश्वं व्यक्रामते तस्मात् विराजजायत स जातो अत्यरिच्यदाज्यम् सप्तास्यासन् परिदयः देवाय यज्ञं तदैर्यज्ञं बहिर्षि प्रोक्षन् तेन देवाय
ఇప్పుడే కదండి రావాలి. తీసుకోవాలి. नमः शिवाय ओम नमः शिवाय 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 हर हर शिवुनी आत्मस्वरूपं पावनगिरी क्षेत्रं हर ओं नमः शिवाय पुरहर शंकर हृदयेश्वर मे श्रीनग सुंदर क्षेत्रं शिव ओं नमः शिवाय क्षेत्रं नमः शिवाय तीर्थं नमः शिवाय स्वर्गं नमः शिवाय धामं नमः शिवाय
సర్వతీర్థముల సకల దేవతల దివ్యధామమీ క్షేత్రం. హర ఓం నమ శివాయ. సురముని గణముల స్వర్గ సుధామం ఇది ఏ భువి కైలాసం. శివ ఓం నమ శివాయ. వేదం నమః శివాయ, నాదం నమః శివాయ, ధ్యానం నమః శివాయ, యోగం నమః శివాయ. నమ శివాయ నమ శివాయ ఓం నమ శివాయ. నమ శివాయ నమ శివాయ ఓం నమ శివాయ. నమః శివాయ నమః శివాయ ఓం నమః శివాయ. నమః శివాయ నమః శివాయ ఓం నమః శివాయ. విశ్వేశ్వరుడే విశ్వయోగియై జగములేలగా నిలిచే. హర ఓం నమ శివాయ. కాలకంఠుడే కరుణాకరుడై మల్లికార్జునిగా వెలసే. శివ ఓం నమ శివాయ. ప్రణవం నమః శివాయ, ప్రణయం నమః శివాయ, ప్రళయం నమః శివాయ, విలయం నమః శివాయ. భారనేత్రుడే ప్రణవరూపుడై లయము స్వరమునే చేసే. హర ఓం నమ శివాయ. గంగాధరుడే గౌరీవరుడై భ్రమరాంబతు జతగూడే. శివ ఓం నమ శివాయ. సోహం నమః శివాయ, దేహం నమః శివాయ, జీవం నమః శివాయ, యజ్ఞం నమః శివాయ. నమ శివాయ నమ శివాయ ఓం నమ శివాయ. నమ శివాయ నమ శివాయ ఓం నమ శివాయ. నమః శివాయ నమః శివాయ ఓం నమః శివాయ. నమః శివాయ నమః శివాయ ఓం నమః శివాయ. వరమును పొందే తపమున ఇచటే సృష్టిని చేకొన బ్రహ్మ. హర ఓం నమ శివాయ. ఉమాదేవియే అర్ధనారియై క్షేత్రదేవతగా వెలిగే. శివ ఓం నమ శివాయ. హోమం నమః శివాయ, ధూపం నమః శివాయ, బ్రహ్మం నమః శివాయ, సర్వం నమః శివాయ. భ్రామరి శక్తిగా మారిన అంబ భ్రమరాంబయైటు నిలిచే. హర ఓం నమ శివాయ. హర హర శంభో ధవళగిరీశ ఈశా త్రిభువన పోష. శివ ఓం నమ శివాయ.